चाय बागानों में काम कर रहे स्टाफ और सब स्टाफों ने मिलकर आज डुअर्स के लगभग सभी बागानों में गेट मीटिंग के रूप में विरोध प्रदर्शन किया। पिछले कई दिनों से स्टाफ और सब स्टाफ के हाजिरी और रिटायरमेंट की अवधि 62 वर्ष करने की मांगों को लेकर यह मीटिंग किया गया। आज के तारीख में जे हमन के सब स्टाफ और स्टाफ के जे आज मीटिंग रहे, ये मीटिंग तो जे खान से चालू हुई है, उखान से हमने के जे प्रतिनिधि मन है, वो मने जे सिद्धांत देवत है, उस सिद्धांत के अनुसार से हमें मने ई काम के करे के लगी। हमिन के जे सब स्टाफ के जे हाजिरी है, सेठ কিন্তু मालिक मने देख बटे नहीं जाते। से लगुन सब स्टाफ और स्टाफ के रास्ता ठो কিন্তু आखिरी रास्ता बटे चल जाते। अगर यदि आगामी दिन में एक नोटिफिकेशन देवें जे हमनी के प्रतिनिधि बना है से मने और उकर बावजूद यदि मालिक बा सीसीपीए जो भी हो, ओमन यदि हमनी के सब स्टाफ और स्टाफ के बारे में यदि नहीं विचार करना है भले, किंतु हम इनके बहुत बड़का आंदोलन में जाए पड़ी। जैसन कि हम इन सब स्टाफ जे मना ही हम इनके सब स्टाफ के लेके ही आज चा बागान सुचारू रूप से चल लेके। आज के तारीख में हम इनके ये दिन में तो जे आने वाला दिन में हम इनके सब स्टाफ के स्ट्रेक करे के पड़ी। चले हम मने प्राय जितना भी चा बागान है, से चा बागान के सब स्टाफ माने आज के तारीख में गेट के सामने प्रदर्शन करत हैं कि हम इनके हाजिरी वृद्धि यदि ठीक से नहीं करबे या विचार नहीं करबे होले, किंतु आने वाला दिन में हम इन मने स्ट्रेक बटे जा और हमनी के कोनो चारा ना खे। ए हम इनके से निवेदन है जे हमनी के सब स्टाफ के जे भी हरदी वृद्धि है, से जल्द से जल्द हमनी के मालिक के हमें जनाए के चाहिए जे जल्द से जल्द हाजिरी के वृद्धि करो, ताकि हमिन मन भी सुचारू रूप से अपन परिवार के चला सकीला। अगर यदि मालिक यदि हमनी के माने सब स्टाफ के बारे में नहीं सोची भले, किंतु हमनी के काड़ा खत्म हो जाए पड़ी और नहीं तो हमनी के कोनो चारा ना के। इसलिए हमिन मने जनाए के चाहिए कंपनी से जे विशेष देखिए, आज हमारे डुबस तला में जितने भी चाय बागान है, सभी चाय बागान में आज हम लोगों ने 1 घंटा का गेट मीटिंग का कर्मसूची तैयार किया था। इसका विशेष मकसद था जो बीते हम लोग का 20 अगस्त को हम लोग charter of demand हम लोगों ने सीसीपी को दिया था, वो अभी तक उसका कोई हम लोग का रिजल्ट हम लोग को नहीं मिला। उसी कारण से आज हम लोग ने सारे डुबस तलाई में सभी चाय बागान में हम लोगों ने गेट मीटिंग किया। और आप लोग का डिमांड्स क्या है? इसका हमारा विशेष का मुख्य मुख्य डिमांड के रूप में है, हमारा पहला डिमांड है कि हमने 20 अगस्त को जो हमारा charter of demand दिया तो वो भी अभी तक नहीं हुआ है। इसमें हमारा पहला है कि जब ये रिटायरमेंट का एज अभी सभी देखिए, सभी डिपार्टमेंट में अभी 60-62 साल हो गया, लेकिन अभी हमारा चाय बागान ही एक ऐसा क्षेत्र है जहाँ भी अभी 58 साल में काम करने पड़ रहा है, जिससे हम लोग को पीएफ के लिए बहुत असुविधा होने पड़ता है। इसलिए हम चाहता है कि हमारा जल्द से जल्द हमारा ये 58 साल का बढ़ा के 60 साल किया जाए। और स्टाफ सब स्टाफ का भी आपका एलटीए का भी फैसला नहीं हुआ है, एलटीए का भी फैसला भी है। और जो सब स्टाफ लोग का जो सीएल हमको 14 दिन मिल रहा था, उसको भी हम लोग 21 दिन करने का ये बात का है, लेकिन अभी भी सीसीपी अभी हम लोग का अभी डिमांड के ऊपर कुछ नज़र नहीं रख रहे हैं। इसलिए आने 24 तारीख को हम लोग ने डुबस तराव में 7 बजे से 7 बजे से 11 बजे तक पूरा डुबस तराव के सभी चाय बागान स्टाफ सब स्टाफ जितने भी है, वे हमारे गेट मीटिंग में शामिल होंगे। और इसके बाद भी अगर नहीं होता है तो इसके बाद हम लोग बृहद आंदोलन के रास्ते में जाएंगे।